संगवारी हो, अभी हमन ह गार्डन बनवाने वाला हन, तेखर सेती आइडिया ले बर आहन। ये देखो कितना खूबसूरत हे, एकदम मस्त पेड़ पौधा लगे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। हमन अभी आहन गांव घूमे बर, है ना, और बहुत ही अच्छा है गांव के माहौल, एकदम शांत वातावरण। और ये लड़की है, यहीं रिबो, यहीं रिबो, यहाँ से नहीं जान कहाथे, इतना पसंद आ गे। एक ठन पिंजरा में ना पांच ठन मिट्ठू देखे हमन हा, लेकिन वीडियो नहीं बना हूँ मैं हा। कई झन के घर के मिट्ठू ला दिखाना सही नहीं रहे ना, मतलब मिट्ठू मन ला बहुत जल्दी नजर लग जाथे, तेखर वजह से। ठीक है संगवारी, ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, है ना। और ये देखो मस्त सीन है। मैं अभीचे तालाब से नहा के निकलत हूँ संगवारी हो। इतना मस्त पानी है ना, देख के रहा नहीं गिस, त नहा ले वहीं में उतर के। ये देखो मस्त पानी भरे है, एकदम साफ सुथरा, एकदम शांत है, मस्त वातावरण। ये दे मेढक, मछली बहुत सारा बाबू, ये देख तो, देखो कितना साफ है पानी, एकदम मस्त, एकदम अच्छा है। शांत भी है कर, एकदम मस्त। हाँ, पिकनिक मनाए बर अच्छा ना? हाँ? यहाँ पर हमन ह करने वाला हन शूटिंग। आप मन ला बहुत जल्दी बहुत अच्छा वाले रील देखे बर मिलही बाबू और दादी के। कैसे? हैं? ये देखो, देख बैठ गए कचरा बोदरा दोनों जन। चल। पोजीशन में रहना, ठीक है? और क्या क्या बोलेगी पता है? आई का करत हस बोदरा वैसी? नहीं जी। आई मोर साबुन कहाँ है इसी की? तो महू देन बहनी साबुन ऐसे कहीं। वो हाथ पूरा पैंट गीली हो गए कर। मत कूदबे वैसने। गड्ढा बिछाओ। कैसे बोदरा? कैसे करत रहे? साल के बोदरा। आई कचरा। चल। चलो, चलो, चलो। चल, कपड़ा चेंज करूँ, हाथ ले धो ले। चक्कर में। पैंट गीली हो गई बाबू के। चल। मम्मी, यहाँ पे गड्ढा क्यों है? गड्ढा रहिथे बेटा। वो एक्स्ट्रा कपड़ा रखे हो ना, चल पहनाहूँ। पूरा गीली गीली हो गई। मजा आई। इधर मेढक बहुत है और मछली तालाब में। शूटिंग कंप्लीट हो गई, हमला देख के वहाँ वो आ गई। वहाँ शूटिंग करे ला है का? ये देखो। मम्मी, ये चलो। तालाब में मछली देख। मौसम कितना देखो बदलिया है एकदम। देखो गांव के माहौल एकदम मस्त शांत है। इधर देख। कौन सा गाना गेस करो? तोर बर छुरत रहिथे मन मोर तरी तरी, रे तोला रे, तोला रे, तोला। तोला रे, तोला रे, तोला रे। तोला रे। डूब के दरिया में मर जाऊं रे, खा के जहर में मर जाऊं रे। ये का गाना है? तो यहाँ पर हमन आमा लेथन, मतलब आम लेथन। हटबंद में। मम्मी, मम्मी, एक तो देखो, ले लो ना। कौन सा फ्रूट लेगी, देखना तो। ऊपर वाला। केला? मीठा है ना? नहीं, अच्छा, अच्छा, देखो। बारिश हो रहा है बेटा, केला नहीं खाते। मैंगो ले रहे हैं ना, मैंगो, मैंगो। मैंगो। केला, एक ठो फ्री में केला दे देना। आई, ये वीडियो बना। अब देख ना, केला हमन खान नहीं है, लइका परेशान कर दिस केला। Thank you. सास बहू चले, हमन ह गन्ना रस पिए बर। अब ये हा गाड़ी में सूत गए हैं। तो कैमरा बुलका का दिखाना चाहत थे? बुलकात नहीं हो तो मोर हाथ कैसे है, इसे बनाता हूँ मैं। हाँ, सीट ला एती कर दे मोर तरफ के। एखर मूछा जबरदस्त दिखत संगवारी हो, देखो तो पता नहीं कौन हरे ता। और तोर पति के रहती से इसने मूछ तक मैं शादी नहीं करती हूँ। सही। तो फिर मस्त। इही ढंग है ना? हाँ। अरे, मोर दिमाग के काम नहीं करत है। तो सही। दिमाग में तो ओती बार जाबो कहा था मैं यहाँ। तो दिमाग के नहीं है तो कहाँ का? हाँ, ठीक कहा था। यहू सही बात है। कैसे बाबू? मम्मी के पास दिमाग नहीं है ना? नहीं है ना? मेरे पास बहुत है। तेरे पास बहुत है। आधा दे दे मम्मी ना। ये देखो भजिया आ गया। कौन खाई बाबू भजिया? भजिया। बढ़िया। बढ़िया नहीं। बढ़िया खावे दे। बढ़िया ने शुरू हो। समोसा। बढ़िया। सुनो संगवारी हो का, ये डाइटिंग करते हो, गाड़ी में निकल के इतना खाते, देख ले जलेबी समोसा। गलत बात। गलत, तो देखा ना संगवारी मन, देख। आज मैं दिखावत हूँ ना, खात हूँ। तेला तो ते रोज के नहीं दिखावा, सबने मुंह खात हो, दिखावा तो आज के। नहीं, तेला खात हूँ तो दिखात हूँ, हाँ। नहीं खाना, तेला पुला बहुत कम खाना, डाइटिंग करन चाहे मत करन। देखे बाबू। हमन ना, तुमन पार्टी खाए के रीजन का है, नहीं खाते खरे से के पूछत रहिस। अब रीजन ला बता दे। क्या बताऊँ? अम्मा, रुमाल दो ना। पार्टी में एक तो बहुत ज्यादा पहचान के दिखे। पहचान। है, ओकर अब बाद सामने में खावे तो अच्छा भी नहीं लगे। मैं बाहर में खाना वाना खाता हूँ ना, खांसी आ जाती। खांसी आ जाती। और खांसी आइस तो अपन संग में सब ला मैं है ना किरकिरा कर देता हूँ। तेखर सेती ना मैं खाना नहीं खाऊँ पार्टी में, और कुछ रीजन नहीं है। और एक झन नहीं खाता है, हम वाला खा के अच्छा नहीं होए। अब मैं वैसे भी पार्टी वार्टी के खाना ना उतना अच्छा भी नहीं लगे, मजा नहीं आए। तो ओकरे वजह से हमन घर में आके खाथन। अब घर में कस के खवा ले, कोई टेंशन नहीं। काबर घर में मैं अकेला रहता हूँ और परिवार साथ में रहते, और दूसरा जगह अच्छा नहीं लगा। सब देखथे ना, पार्टी वार्टी में जा रहिबे तो जान पहचान के बहुत रहिथे, तो अगर खाना खाते सो कोई सामने में खड़े तो अच्छा भी नहीं लगे। और एक बार खांसी आही ना, 2-3 घंटा घायल कर देथे मोला एकदम। एक झन सब्सक्राइबर कमेंट करे दिसे कि आप मन के बेमेतरा में सब्सक्राइबर के कमी नहीं है, लेकिन आप मन से मिले ला आथे ना, मिलथे ना, तो वीडियो बना देथो, तो तुमन वीडियो बना देथो, ओखर सेती सामने नहीं आवे के। अब मोला का लगथे पता है, अगर कोई मोर से मिले ला आथे, अगर वीडियो नहीं शूट करहूँ तो ओला अच्छा नहीं लगही। हाँ। ऐसे टाइप के मैं है ना सोच के वीडियो शूट कर लेथन। हमन पहले पूछ लेथन, वीडियो म आना चाहत हो कि नहीं, ऐसे के। जेन लायक चल ठीक है, बना दे कथे तब हमन बनाथन। जबरदस्ती हमन कोकरो वीडियो नहीं बना। लेकिन वो भी ठीक बोलत रहिसे, जो कमेंट करे रहिसे ना, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। यहाँ पर है शनिदेव के मंदिर, तो पतिदेव जात हे दर्शन करे बर। प्रसाद देवत बाबा, प्रसाद। घर वापस होत हन संगवारी हो, सिमगा पहुंच गए। चलो, डीसी ससुराल। वाह, डीसी ससुराल का करे जा, वही कर ले जाते हैं। दही में आगे से जाही थोड़ा। ये दही में ले जाते हैं? नहीं, थोड़ा आगे से। चल। बारात में जाबो, अभी जा का करो? कैसे बाबू? तो हमन भी अभी गार्डन बनवाने वाला है ना, तो थोड़ा से आइडिया ले बर आहन विश्राम गृह सिमगा के ला देखत हन बाहर से। संगवारी हो, अभी हमन ह गार्डन बनवाने वाला हन, तेखर सेती आइडिया ले बर आहन। ये देखो कितना खूबसूरत है, एकदम मस्त पेड़ पौधा लगे है। अच्छा लगत ना? ये देखो, मजा आइस, अच्छा लगत है, एकदम सुंदर दिखत। पूरा व्यू देखो आप मन गार्डन के। हाँ बेटा, ऐसे ही हमारे घर में भी बनेगा बाबू, ठीक? ये कौन सा पेड़ हरे संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू तो। सुपारी के हरे, ये नारियल के हरे, पता नहीं, समझ नहीं आत महू ला। डर के मारे अंदर नहीं घुसत रहे ना पापा, डर के साथ अंदर घुस गए, परमिशन लेके आगे, तेकर बाद हमन अंदर आहा। चल आ बाबू, आ ना, कितना खूबसूरत फूल, मस्त फूल खिले ना। ये सब पेड़ मन बहुत खूबसूरत लगथे गार्डन में। और ये वाले पेड़ ला ना आप मन कमेंट करके बताहू कौन से पेड़ हरे ते। सिमगा शहर, कौन कौन संगवारी मन सिमगा शहर हो तेला कमेंट करके बताहू। सिमगा के छोटे पुल ना बहुत डर लगथे, खास करके रात के समय अउ ज्यादा। दिन में तो, हैं? हाँ, पहले ठीक रहिस, जब से बड़े पुल बने ना। आज के ब्लॉग ना हमार पूरा कार में है, पूरा कार वाले ब्लॉग होही आज के। हवाई जहाज ह 30,000 फीट ऊपर उड़थे। बाप रे। बादल की पता नहीं है एरोप्लेन में बैठबो कैसे लगे। और हमन ना अभी गोवा जाने वाला हन, कुछ दिन के बाद हमन गोवा जाने वाला हन, लेकिन बाबू के आधार कार्ड नहीं बने है, फ्लाइट में जाबो सोचत हन। त अब एकर आधार कार्ड बनवा लेबो ना, तेकर बादे में सोचबो कब जाना है, का करना है। वहाँ के भी आप मन ला सुंदर है, देखे दे मस्त। मिली। ती बर के जाथन हमन बड़े पुल में हमेशा, लेकिन यहाँ छोटे पुल। जब से प्रदीप मिश्रा महाराज जी आए ना, तब से शिव जी के मंदिर हर जगह बन गए हैं। और बागेश्वर धाम वाले महाराज जी आए ना, बजरंग बली के मंदिर हर जगह बन गे हे। अच्छा हे, आदमी मन ला जागरूक करे हे, सब कोई भगवान के प्रति श्रद्धा बढ़ गे हे सब कोई के। घर आ गए संगवारी हो, और बाबू सो गे दे। चलो। आम, चुसनी आम। चुसनी आम। कौन कौन ये सीजन के पहला आम। कौन कौन ला पसंद है चुसनी आम, कमेंट करके बताओ। घर आ गए संगवारी हो, अभी मैं बनात हूँ खाना। तो खाना में बनत हे आज मटर पनीर के सब्जी। ये देखो, ग्रेवी तैयार हो गई है, ग्रेवी तैयार हो गई है। और ये तरफ पनीर ला तल के पानी में डुबा दे हूँ। और पीला पीला यहाँ पे एकर सेती दिखा, चम्मच ले ही डाल दे हूँ एकर सेती। और इधर मटर ला भी बॉईल करके रख दे हूँ, ये दे। तो चलो फिर बना लेते हूँ मटर पनीर। पनीर बन के तैयार हो गए संगवारी हो। काकर काकर मुंह में पानी आत हे कमेंट में बताहू। चलो फिर हमन भी फटाक से खाना खा लेथन, है ना संगवारी हो। आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही तो भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।